पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त मुआशी हालतूं ॾींहों ॾींहुं ख़राब थी रहियूं आहिनि। केयर टेकरनि ते को एतराज़ नाहे, चेयर टेकर न अचणु घुरिजनि। निगरान हुकूमत पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में घटिताई करे सघे थी त करे समूरनि मुल्की मसइलनि जो हल रुॻो जमहूरियत में ई आहे। अवाम खे पंहिंजे मसइलनि जे हल लाइ पीपी जो साथ ॾियणु घुरिजे। घर जे मामलनि में आसिफ ज़रदारी जी ॻाल्हियुनि जो पाबंद आहे। सियासी मामलनि में CSC जे फ़ैसिलनि ते अमल थींदो। आइन तहत 90 ॾींहनि अंदरि आम चूंडूं ज़रूरी आहिनि। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जे घारे ठठे मकली सिजावल जाती पहुचण ते शानदार आजिया। गुलनि जी वर्खा पार्टी जे गीतनि ते रक़्स। पीपी चेयरमैन जे अब्दुल वाहिद सुमरे सां भाइटे ऐं मुमताज़ जलवानी सां चाचे जे लाड़ाणे ते ताज़ियत। सेनेटर ख़ालदा सिकंदर मंदरो सां सिकंदर मदरनि जे लाड़ाणे ते ॾुख जो इज़हार। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी निगरान हुकूमत खां सीड़पकारी बाबति मंसूबा जल्द मुकमल करण जो मुतालबो करे छॾियो। संदसि चवणु आहे त आदमशुमारी खां पोइ इलेक्शन कमीशन तकबंदियूं कराइण जी पाबंद आहे। इलेक्शन कमीशन आइन ऐं कानून तहत ई आम चूंडूं कराईंदी। मुल्क मुआशी बहरान खे मुंहुं ॾेई रहियो आहे। निगरान हुकूमत SICF जे मंसूबनि खे जल्द मुकमल करे। तहरीक इंसाफ आर्मी ऑफिसर सेक्रेटरीट खे सुप्रीम कोर्ट में चैलेंज करे छॾियो। दरख़्वास्त में मौक़िफ़ इख्तियार कयो वियो आहे त आर्मी ऐं ऑफिसर सेक्रेटरीट आइन जे ख़िलाफ़ आहिनि। कुझु इदारनि खे बिना वारंट घर में झड़ती वठण जो इख्तियार ॾियणु ग़ैर आइनी आहे। मराकश में 6 ॾहाई 8 शिदत जे ज़लज़ले जे नतीजे में फौतुनि जो अंगु वधी 832 थी वियो। केतिरी इमारतूं टही मिटीअ जे ढेरनि में तब्दील। इमदादी कार्रवाइनि जो सिलसिलो तेज़। केतिरा ई माण्हू दॿियल हुअण सबबि फौतुनि जे अंग में इज़ाफ़े जो ख़दशो। घोटकी जे कचीवारे इलाइक़े में धाड़ियल नथा पुलिस एहलकार जी शहादत जो 15 ॼणनि ते केस दाख़िल। SSP मुनीर खोड़े जी शहीद एहलकार जे वारसनि सां ताज़ियत। संदसि चवणु आहे त पुलिस एहलकार जी शहादत में मुलविस जवाबदारनि खे हर सूरत में गिरफ़्तार कयो वेंदो। SHO खे मुअतल कयो वियो आहे। DSP खे बि हटायो वेंदो। एहलकार जी शहादत वक़्तु चौकीअ ते मुक़रर एहलकारनि ख़िलाफ़ बि कार्रवाई कई वेंदी। मोरे में पुलिस एहलकार घरबारी ऐं साथी पुलिस एहलकार खे क़त्ल करे छॾियो। जवाबदार गिरफ़्तार। जुडे में नारी सां इज्तिमाई लॼा लुट केस जी जांच में अॻु भराई। जवाबदार गुलबहार बुलेती जी DNA लाइ जुज़ा हासिल कया विया। सांगड़ वेझो चुल्ह जी चिणक मां बाहि लॻण जे नतीजे में 4 परोतुनि जा घर सड़ी विया। लखे रुपए जो नुक़सान। मुतासिर खुलियल आसमान हेठि वेठल। एशिया कप जी मैच में श्रीलंका जी बांग्लादेश ख़िलाफ़ बैटिंग। मेंडिस ऐं सुधेरा जूं शानदार 50 निशानका जूं 40 रन्सूं।